सिम सिम, चेयर बन जा। समारू, अबे समारू, बाहर आ बे। चिरकुट। मैं आज भी फेंके हुए सिगरेट नहीं उठावंव। अरे फेंके नहीं हो रे बांगड़ू, गिरे हे। मैं आज झुकेगा नहीं साला। का कहेस? झुकेगा, झुकेगा। अरे मैं हा का, तोहर आगू तो पूरा गांव हा झुकी। अभी उठावा। अरे जब स्टाइल मारे बर नहीं आवय त काबर मारथस वो? बेटा ज्यादा बात करबे ना त ठोक दूं। बकवास करत हे साले, ये मोर कनिहा टूटे परे हे। जल्दी बुला बे समारू ला। हो भाई। का हो कहथस ते? कइसे? ते मोर नौकरी करथस के एकर नौकरी करथस? तोरे करथंव। त फिर चला। हाँ। ए का करथस रे? आपके हुकुम के पालन, आपे तो कहे रहे हो ना, सिगरेट जला कहिके। अरे जलनखोर, ए जलना जलाना ला छोड़ अउ समारू ला ला के छोड़। समारू? कहाँ है समारू? अंदर। हैं? कौन केस में वो? अरे खजूर, घर के अंदर है। ओ। यहाँ लेके आ। लानत हंव, अभी लेके आना। कस रे बेटा समारू, मोर करा ब्याज के पैसा ले रहेस, समय निकल गे, अउ अभी तक नहीं लौटाए हस। दे दूं वो। तेला तो पैसा दे ला पड़ी। ते का, तोर बाप दिही पैसा। एक्सक्यूज मी, एक कनी खड़ा होके बात करोगे क्या, प्लीज? ते अपन मुंह ला बंद रख। देखत नहीं हस, यहाँ काम के बात चलत तेला। तोला ना घर तक घोड़ा बना के ले जाहूं। हाँ, तब मैं कहाँ रहे हूँ? काहे तो कहूँचो नहीं गे हस वो, इहिच्चे बैठे हस फसकरा के बिचारा के ऊपर में। अरे ढक्कन, मैं बातचीत के बात करत हूँ। घोड़ा बना के घर तक ले जाहूँ कहत रहिस। हाँ, अच्छा, याद आ गे। त फिर निकाल मोर पैसा ला, अभी के अभी। पैसा तो नहीं है मोर करा अभी। अभी नहीं? पैसा तो तोला दे ला पड़ी, वहू अभीच। अभी तो नहीं है वो। त घर के पेपर है? हाँ, पेपर तो है। त जा, लेके आ। वही ला पहले निकाल लेतेस वो। जबरन मोर चुंदी ला हटक डरे। देखे मोर दहशत ला, कइसे एक्के घाव में पेपर ला दे बर तैयार हो गे। भाई वाह, मान गेंव। ये लो पेपर। ये तोर घर के पेपर है? माँ कसम, हमरे घर के पेपर है। बोलबे त बिरजू ल पूछा दूं। अबे बिरजू! अरे कबूतर, तैं का बिरजू बिरजू कहिके चिल्लात हस? कहाँ बिरजू बिरजू कहे हंव? एक्के घाव तो कहे हंव, है ना भाई? हाँ, हाँ। अबे तैं तो अपन मुंह ला बंदेच रख। तोला मैं ह घर के रजिस्ट्री पेपर मांगे हंव, त तैं अखबार ला ला के दे हस। मोला तैं अपन घर के रजिस्ट्री पेपर ला ला के दे। मोर घर रजिस्ट्री वाला नो हे, पट्टा वाला हे। त जा, पट्टा लेके आ। अरे ऐसे झन बोल, नहीं तो ये दरी कुकुर बिलाई पट्टा ला दिही। मोर घर नहीं है। का? कुकुर बिलाई? नहीं गा, पट्टा ल कहत हंव। घर के पट्टा भी नहीं है? कहाँ गे? दाऊ करा पहले ले गिरवी पड़े हे। देख बे बेटा समारू, मैं तोर घर आए हंव त खाली हाथ तो जांव नहीं, कुछु ना कुछु तो तोला दे ला पड़ही। चल जा, चल लेके आ। मैं गरीब आदमी, तोला काय दूं बे? अबे गाली दे दे। का? गाली दूं? मारत काबर हस वो बेचारा ला? अरे कुछु देवत हे ना, कुछु लेवत थोड़ी हे तोर से वो। अरे जो भी देवत हे, प्रेम से ले लेते हैं। अरे फटीचर, तैं काकर आदमी हस? मैं तो तोर आदमी हंव वो। अच्छा, तो तुमन डौका डौकी हो? शादी कब करे जी? अबे, वैसे वाला नहीं, एकर राखे वाला आदमी हंव। मतलब रखेल हे तोर? तैं ओला राखे हस कि वो तोला राखे? अबे, साले, अबे अपन गेंग म राखे हे मोला, मैं एखर बर काम करथंव, वो हिसाब से एकर आदमी, समझे? अच्छा, अब समझेंव मैं। अच्छा, त ये बता, मोर पैसा ला कब देबे तेला? पता नहीं दे पाहूं कि नहीं वो। ये साला तो एकदम नंगरा है। अब तहीं सोच कि एकर से पैसा कैसे वसूलना है तेला। सोच डारेंव मैं, आज के बाद तोर कुर्सी ये साला बनही। चल बे। बन साले कुर्सी। स्कूल में मुर्गा बने रहेंव भाई, पहली बार कुर्सी बनत हंव। बैठ जा आंटी धीरे ले। चुप बे, धीरे से काबर बैठही? गाभिन हे का? जोर से बैठही। ता बैठ वो, एकदम फटक के बैठ साले के ऊपर। का इहाँ बैठ के भजिया तलबो? हैं? चलो इहाँ ले। अउ ये कुर्सी ला साथ में ले चलो। चल बे, उठ ना कुर्सी, उठ। साले सुन ना। तैं आगू आगू चल, जतेक भी गोटा माटी पथरा हे, तैं हटात चलबे। चल साले आगू आगू। ओह नो! चलो। पकड़ो। अइसे चक्कर आवत हे का? सही में गाभिन हे का? छोड़ो मोला। अरे, तहीं तो बोले पकड़ो बोल के पकड़े हन वो। अरे चिंदी चोर, ओमकार भागत हे, पकड़ो ओला। अरे धर साले, अबे! हाँ, का होइस? तिलई सब अंदर खुसर गे। तोर कहे के मतलब हे, वो डहार ले अइसे दौड़त, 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 दौड़त आइस, इहाँ खुसर गे रे। वही तो महूँ कहत हंव का। हाँ। का होइस रे? मैं बताथंव का होइस, जेला हमन दौड़ात रहेन ना, ओंकार ला, वो डहार ले वो ह अइसे दौड़त, दौड़त आइस। बने कहत हंव ना? हाँ, हाँ, बने कहत हस। अउ आके दौड़त, दौड़त इहाँ ले भीतरी खुसर गे वो। हाँ तो? तो का तो? खुसर गे, खुसर गे। त पूछत हस त तोला बतावत हंव। वाह, का खबर देहू तुमन? मान गेंव रे तुमन ला तो मैं। ये नहीं, मैं बताहूँ एला। अरे खटमल नहीं ते, चलो जाव ओला भीतर ले पकड़ के लाव, ओकर से पैसा लेना हे। चल बे, चल, जल्दी आ। अरे कोन दू झन आदमी मोर घर म खुसर गे हे वो? ओमन मोर आदमी हे, वसूली बर गे हे। अरे ते हस वो, पाँव परत हंव। खुशी रह। फेर ते कोन हस? वो सब ला छोड़, चाहा पीबे का? बना दे, पी लेबो। त शक्कर तो नइ हे वो घर म, 20 रुपया दे न, शक्कर लेके आहूँ। ले। चाहा पत्ती तो घलो नइ हे वो, अउ दे न 20 रुपया। ले। करिया चाय कइसे पीबे वो? दूध घलो नइ हे, अउ दे 20 रुपया। तोर चाय हा मोला महंगा पड़ जही तइसे लागत हे। हमू सस्ता नोहन वो। का? तें इहेंचे खड़े रह, मैं अभीचे नहीं आवत। रुक तो, रुक तो। तैं कोन हस? तोर आवाज मोला चिन्हे कस लागत हे। मैं ओंकार के बाई तो आवंव वो। तोर आवाज ह मोला चिन्हे कस लागथे। तोर मुहूँ ल देखा तो। नहीं देखा सकंव। काबर? मैं कोनो ल मुहूँ देखाय के लायक नइ हंव। देखा केहेंव ना। नहीं, तें चिन्ह डारबे। नहीं चिन्हंव। देखा। अरे ओमकार तैं? मैं ओंकार नइ हंव, ओकर बाई अंव। एकरे सेती ना अपन चेहरा ल तोला दिखात नइ रहेंव। हो गे ना गलतफहमी। हे, तोर चेहरा तो बिल्कुल ओमकार असन दिखत हे। अरे वो ह ना, रोज घूर घूर के देखत रहिस ना, तो मोर चेहरा ओकरे जइसे हो गे वो। अतेक घूर दिस तोला? हाँ वो, अतेक घूर दिस। चेहरा का, साड़ी ल उतार देहूँ ना, तो डिकटुंग कर रहूँ। का बात करत हस? तो तोर ले का बात करहूँ? ले तो, उतार साड़ी ला। साड़ी तो मैं उतार देहूँ। फिर तें मोला ओंकार समझ के ओकर पैसा ल मोर ले वसूलबे, हमन नइ उतारन दाई। मैं हा तोला वादा करत हूँ कि मैं हा ओंकार के पैसा ला तोर कर ले नइ वसूलों। पक्का? पक्का। साड़ी ह ना नारी के इज्जत होथे, तोर कहे ले मैं अपन इज्जत ला उतारत हूँ, फिर तेहा अपन जबान ले पलट झिन जाबे। नहीं पलटों, चल उतार। अरे वाह, तैं तो बिल्कुल ओमकार लगत हस। काला बताओं बहिनी, मोर पेट म माइनस 3 महीना के लइका ल देख भाग गे हे। मैं अब ला नारी कइसे करंव? न पइसा हे, न कौड़ी। झन रो। अरे, हमन पूरा घर छान मारेन, कहूँ नइ दिखिस ओ तो। अरे, ओंकार तो ये, पकड़। अरे, दिन दहाड़े के अबला नारी ऊपर हाथ डारत हे। अबला नारी? कोन हे अबला नारी? छोड़ो एला। अरे, इही ताय अबला नारी। बहिनी। एमन ला सच्चाई पता नहीं हे। चुप हो जा बहिनी, चुप हो जा। बहिनी? अरे ये ओंकार, ओंकार, अरे अपन पैसा मांग ना वो। चुप रहो रे, तुमन मोर ले ज्यादा जानहू का? तैं झन रो बहिनी, अउ कुछु तकलीफ होही ना, त मोला बता देबे। काला बताओं बहिनी, तकलीफे तकलीफ हे वो। एक तो माइनस 3 महीना गाभिन हों, अउ हाथ में एको ठोक बड़े वाला नोट नहीं हे वो। कतेक पैसा चाही बता? 50,000 रुपये दे दे। का? 5-10 हजार रुपये देते तो चला लेतेंव वो। हाँ। ले। पगला गे हे लगथे मोला। महूँ ल अइसने लागथे। होवइया लइका के ध्यान रखबे। अब हमन जावत हन, हैं? चलो रे। चल। ओंकार काका। का हो गे रे? आवत हूँ। पकड़ साले।